हमारी कौशल माटी कलाकार मन को देखबार लगे हमार कौशल टीवी के सब्सक्राइब करो। ये से डाकुछ बाबू गो मो नाम धरी मो नाम धरी मो नाम कुंज बिहारी गोमाई मो नाम कुंज बिहारी राधे मो नाम कुंज बिहारी कुंज बिहारी के बाबू गो शिशु को सारी पिला को शिशु को सारी मो नाम श्याम घन गोमाई मो नाम घन श्याम मो नाम श्याम घन घन जे आकाश चिन्ह बाबू गो खोजी बाबू गो स्वर्ग भुवर कला भमर गोमाई मो नाम कला भमर आगो आज तोर पूजे हैं हाजर अरे फेरी जा रे फूल राशिया कला भमर नगर मोर कला भमर ई फूल के देखी डूबे मन नहीं लागे डर मेरी जारे फूल राशिया में कला भ्रमर नगर में कला भ्रमर मेरी जारे फूल राशिया में कला भ्रमर नगर में कला भ्रमर ही फूल के देखे डूबे मर मार लगे डर फूल के देखे डूबे मर लगे डर मधुमालती सेवती को फूला फूटे ना जाती फूला फूटे ना जाती इटा किए जड़े मते माइगो बोल के डाकुछन बाबू तुमार भंजा इछन बोलबो जो सखा इते राती मोर भंजा आसबे माइगो बिना हाँ हाँ तबे कहा घर के आसी केनो आसी छ मोर मामू घर के आइछे गो केनो आसी छ मुई आसी छे गोपपुर बाबू आइछन गोपपुर आर मुई आइछे आम घर तुमे गोपपुर आसी छ तुमे गोपपुर रे की आई छ बोली जे ये तुम्हार मामू मोर मामू ना कहले चंद्रसेना आर मोर मामू ना कहले शत्रुघ्न तुम्हार मामू चंद्रसेना हाय हाय अच्छा तुम्हें कहां को जे तमे तांको मामू को
मोर बापा ना कहले वसुदेव वसुदेव हय हय आ माँ किए मान ना कहले देवकी माँ देव तांकर बापा ना बसुदेव और मोर बाबा ना कहले डायरेक्ट ठिया हबो तांकर मान ना देव की बोली छे और ताकर मान ना देव की और मोर मार ना कहले बेले बाबू के भीतर के टिके ना अच्छा तुमन नाटक काड़ा पिला मन ना कहले कृष्णचंद्र ए मां बाबू ना कृष्णचंद्र और मोर ना हिसाब करबा बेले 14 15 तमे से कृष्णचंद्र हय हय कृष्ण तो स्वयं नारायण कर अवतार इला तो से ना स्वयं नारायण अच्छा तबे जदि प्रकृति कृष्णचंद्र रे तुमको हम केनता को जानि पारमा केनतार जानि पारबो देखि कर जानि पारबो सखा देखि कर तो जणा पड़ी छ ना कांता कृष्णचंद्र ताको मुंडरे मजुर छिलो कपालरे झकझकी मुकुट अनरे छोट छोट कुंडल गलारे गलापट्टी हातरे बाहुटी हे सब जिनिस को मैं चिन्ह नहीं पारे जदि प्रकृति कृष्णचंद्र बोली पिला के कथाटे पचरा में कहि पारबे के हय पचरा में पचरा हो राधिका बोइले मोहन सुना कहि दे बाबा पगो पूर्व जन्म जे मोहन सुना तुमर माता पिता बंदी करे हे लगो जगत करता जे तुमर माता पिता तो स्वयं नारायण अवतार तमे जिते बेले जन्म हेलो बाबू कंसर बंदी घरे ही तमे जन्म हेतिला जन्म हेली तो तमे जिते बेले जन्म हेलो प्रभु नारायण चाहितिले समय भल जगह रे जन्म हेतिले तुमर मां देवकी एवं वसुदेव कहीं पाप करिथिले जे से माने तुमको बंदी घरे रे जन्म करिथिले आज काली कली जुग रे जे जदी भूल काम करबा जे जदी चोरी हरी डकायत करबा ताको जेल भितरे पुलिस बाबू ने भरी थी सर फिर देवकी वसुदेव के कोल करी थी जिससे माने जेल भितरे कंस बांधी के रखी थी किछुटा चोरले भेल ई कथा तो पिला के छै इटा हो जे देवकी कथा आओ से माने देवकी गर्भ रे तो जन्म हेले जे कर नंद यशोदा घर से माने बड़ी थी हे यशोदा एवं नंदरानी एवं नंदराजा पूर्व जन्म रे केन पुण्य करिथिले जे भगवान श्री कृष्ण के जन्म नहीं करी करे मध्य समने पुआ रूप रे ग्रहण करी करे कृष्ण स्वयं नारायण को पाई थे ई कथा टे मते बुझी कर कहबो बोले विश्वास कर देखु छ सखा बंधु को बसाई आसन ठेंगा मारन दिन नाके काने कम से कम भंजा आले बोले घर के नहीं थी घर के न तो को कदली अंगूर सियोर खिरमन खिरमन ने भी छना पड़े भी चले दे तो हटा दे पानी टिके कम से कम पीवा लगी दी थी तो कम से कम कैन कुना गोटा आन दी थी तो सटा भी नहीं हला छानो पानी पी दियो तापर जाना पचरे थी हमें कहि थी तो नहीं के सके गोडुती पानी दर्शन के पीवा लगी नहीं कहि दिस कोसा पात्र रे में दै छै नहीं गोबिला गिलास रे पीवा लगी पानी दर्शन गोडुरी पूजा विधि रे लागछ जेई कथा कहले घर के नेबो हां सत्य तो तमे आगे कहते आगो श्री कृष्ण बनते सुन गो मई आगो बंदी हेबा कथा देवी बुझाई श्री कृष्ण बनते सुन गो मई बंदी हेबा कथा देवी बुझाई ई सुनु थाओ मन देई राधा मई पंडित भाई
হইকি রাধা মাই গো কইকি বাপ ধন এটা হলা আদ্য যুগর কথা। আচ্ছা আচ্ছা আগ কেতু ব্রহ্মা নামে মোর পিতা থিলে কিলে পত্নী কু ঘেনি তপস্যা কু গলে আগ সমুদ্র নদী প্রবেশ যতন করিণ গো কুশ সুখাইলে সতে যতন করিণ গো কুশ শুকাইলে ই কপিলতা কলা গ্রাস নারিস সেঠারু শুণ সন্দেশ মাই গো বাবা মোর বাপা থিলে কেতু ব্রহ্মা তোমার বাপা কিতু ব্রহ্মা এবং মান না থিলা কেতুকা আচ্ছা কেচু খান কেতুকা সখা কিতুকা তো সেমানে ঋষি মুনি থিলে হ্যাঁ হ্যাঁ ঋষি মুনি মানकर কাম হেলা কাଣା যোগ ধ্যান রে বসবা আচ্ছা তো কুস্কর কে নেই করি কাଣା করিছন সমুদ্র নদী তটরে কুস্কর কে সুকে দেই করি সে মানে তপস্যা রে বসিছন পুষ্কর বেলে সে এন্তা বিহা দিন বটু ফটো বনাছে হ্যাঁ হ্যাঁ বটু বলছন নেহলে কুশক বলি পাই আছে হ্যাঁ তো যেতেবেলে তপস্যা রে বসিছন আচ্ছা কপিলা বলি গোটে গাই থিলা আউ আসিকরি তাঙ্কর ସେହି কুশকে খাই ଦେଇছে গোমাই ঋষিমুনি আড়ে ধ্যান রে বসিছন হয় হয় তো ঋষিমুনি মানଙ୍କର যেତେବେଳେ ଧ୍ୟାନ ଭାଙ୍ଗି ଗଲା হ্যাঁ আগ মাড় মারি ঋষি বন্ধন কলে বন্ধন কলে আগ সুর বিগাই যে তাহা দেখিলে তাহা দেখিলে তুই আমার কুস্করটাকে খাই দেলু বলি করি কেতু ব্রহ্মা এবং কেতুকা ସେହି কপিলা গাইকে গোটে খুঁটারে বান্ধি করে পিটুছন মাড় মারুছন বলে তাঙ্কর পুষ্কর কে খাই দেলা বলি হয় হয় তো কপিলা গাইর মা হেলে সুরবি গাই হ্যাঁ 10 হাত দূর দেখিদেলি যে তাঙ্কর ঝিওকে পিটবাটা আগ গুরু সেবা করি গয়ে জ্ঞান পাইছি তো আগে দেউছি কহি রাধা মাই শুণু থাও মন দেই মাই গো তো সুরবি গাই যেতেবেলে 10 হাত দূর দেখিদেলে তাঙ্কর ঝিওকে মাড় মারবাটা আচ্ছা সহি নি পারলে সুরবি গাই মা হেলে নিজের ঝিওকে মার খাবাটা সহি পারবা কেন মা মার মমতা পণ তো ছাই সুখ দুঃখ দুনিয়ার আশা তো সঙ্গে সঙ্গ কেতু ব্রহ্মা এবং কেতুকা পাখে আসলে সামান্য কুস্কর টিকে খাই দেলা মোর ঝিও বলি করি তুমি বান্ধি করে মাড় মারুছ বলি আচ্ছা আউ কা বলি করে অভিশাপ দেলে তা বলি করি আগ ক্রোধে সুর অভিশাপ দেইছিলে কংস হস্তে বন্দি হেবু বইলে আহা কেতু ব্রহ্মা কেতুকা এ দুহে জণ আগ দেব কি বসুদেব হেলে পুণ গো তো আগে দেলি বুঝাই আগ পূর্ব সাপ্য পাই দণ্ড ভোগুছন্তি গুপ্ত ভাগবতে রহি রাধিকেল বিবিসর গীতে কহি কেতু ব্রহ্মা নাম জাণ সত্য যুগে কৃষ্ণ বল্লভ পুণ ত্রেতয়া যুগরে দশরথ বীর দশরথ বীর আগ দ্বাপরে হেলে বসুদেব আগ কপাল লিখন কে করিব আন ସେହି ସୁରଭି ଗାଈ କପିଲା ଗାଈର ମା ହେଲେ ସୁରଭି ଗାଈ ସାପ୍ୟ ଦେଇଥିଲେ କେତୁ ବ୍ରହ୍ମା ଏବଂ କେତୁ କାକେଜି ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଦେବକୀ ଆଉ ବସୁଦେବ ରୂପେ ଜନ୍ମ ହେଲେ ଆଉ ସେଥିଲାଗି କଂସ ବାନ୍ଧି କରି ରଖିଥିଲା ଆଉ ମାଡ଼ ମାରିଥିଲା ଦ୍ୱାଦଶ ସିଙ୍ଗୁଳିରେ ବାନ୍ଧି କରି ଆଉ ଯେତେବେଳେ କୃଷ୍ଣ ଜନ୍ମ ହେଇ ସାରିଲା ପରେ ଦେବକୀ ଆଉ ବସୁଦେବଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଦେଇଥିଲେ ବନ୍ଦୀ ଗୃହରୁ ଏତେ ଗୁପ୍ତ କଥା ଆଗ କପାଳ ଲିଖନ କେ କରିବ ଆନ ଇ ପୂର୍ବରୁ ସାପ୍ୟଟି ଥିଲା ପ୍ରେମ ଶିଲା କଂସ ତାକୁ ବନ୍ଦୀ କଲା ମାଇ ଗୋ ହଁ ବାବୁ ଇଟା ହେଲା ଦେବକୀ ଆଉ ବସୁଦେବର କଥା ଇଟା ସିନା ଦେବକୀ ଭୁଲ କରିଥିଲେ ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ କପିଲା ଗାଈକେ ବାନ୍ଧି କରି ମାଡ଼ ମାରିଥିଲେ ବୋଲି ତାଙ୍କୁ ଅଭିଶାପ ଦିଆଯାଇଥିଲା ଯେ ତମେ ବି ସେମିତି ମାଡ଼ ଖାଇବ ବନ୍ଦୀ କରିବେ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ମାଡ଼ ଖାଇବ ବୋଲିଥିଲେ ତ ଯଶୋଦା ନନ୍ଦରାଣୀ ଏବଂ ନନ୍ଦରାଜା କାହିଁ ପୁଣ୍ୟ କରିଥିଲେ ଯେ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣকে ଜନ୍ମ ନେଇ କରି ମଧ୍ୟ ସେମାନେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପୁଅ ରୂପରେ ପାଇଥିଲେ
ओहो ନାଇଁ ତ? नंद नंद राजार पूर्व जन्म पदर छ हाँ जेई कथा कहले घर के नब मते जदि मन के लागबा बोले ना लो राधा माई सुनो मोर कथा आगो मूर्ख कोन रुचे पुराण गीता राधा माई सुनो मोर कथा त्रेतयारे मुहि श्री राम पितृ सत्य गमिली बन त्रेतयारे मुहि श्री राम सत्य पितृ सत्य कई गमन पंचावटी थारे सीता हराई सीता हराई धमिली बड़े करीण चिंता राधा माई सुण मोर कथा मूर्ख कोन रुचे पुराण गीता गो राधा माई सुण मोर कथा माई गो त्रेतया जुगरे मुई थिली रामचंद्र हाँ तुमे थिले मोर भारीजार ऊपर सीतार ऊपर आउ से माने थिले त्रिजटा नहीं त्रिजटा भी तो सीतांकर सेवा करथिले ना आर से समय तुमे काना थिलो सखा गुच्चा मसा थिलो तो पितृ सत्य पाले पई रामचंद्र 14 वर्ष वनवास बोले जेते बेले पंचवटी वन रे वास स्थान करिथिली दशानन रावण जोगी बेश रे आसे सीता को हरण करी नहीं गेले सखा माने चुरई नेले सखा सीतांक जते बेले नहीं छ तो वन रे लक्ष्मण संगे रामचंद्र काना करली काना काना सीते सीते बोले गुरु नरु छन को धन सीता माता को खोजु छ तो तापरे काना हला काना काना सुबाहु गोपाल थिला गो आपको खीरा पान देना सुबाहु गोपाल थिला गो आम्बंकु खीरा पान देला भगति चितरे मागी दिला बर मागी दिला बर आगो बर जाची देलु बुझिबे श्रोता राधा माई सुन मोर कथा मूर्ख कोन रुचे पुराण गीता गो राधा माई सुन मोर कथा राधा माई गो ओइ की बाप धन तो जते बेला पंचवटी वन के लागि गरी सीता को खोजुछ राम आउ लक्ष्मण अच्छा अच्छा तो सही समय रे हाँ। सुबाहु नामक गोटे गोपाल थिले गोपाल बेले हां माने गौड़ लोक सुबह गौड़ लोक मान के कहा जासी गोपाल बोले अच्छा अच्छा तो सुबाहु नाम रे जते बेले गौड़ थिले हां तो रामचंद्र को से माने खीर खोई थिले गो धन खीर देले गो अच्छा अच्छा तो क्षीर नीर देखिरी जिते बेले प्रभुंकर मन तोष करले अच्छा आउ से माने वरदान मागले हे प्रभु रामचंद्र आमे पूर्वरु निसंताने प्रभु आम कोलरे जदि तुम परि पुओटी जन्म हेले आमर जीवनटा धन्य ही जाता प्रभु बेले रामचंद्र को आशीर्वाद मागु छ हय हय बर मागु छ तो जेते बेले बर मागले हां रामचंद्र का बोलु छ का भइना ए जुगरे तो संभव नाही मो जन्म हे सारी कौशल्यांकर गर्भरु अच्छा तो द्वापर जुग जेते बेले हे जिबा देवकी गर्भरु जो मो जन्म हेमी आउ तुम
জন্ম নি করি সুদা তুমি মতে পালো পোষণ করব বইল দেবকী গর্ভে জন্ম হেবি তোমার কোলরে আমি বড়বি পড়মি বইল ଆଉ ବଡ তারপরে কা হেলা କାଣା ହେଲା ই দ্বাপরে যশোদা হেলে গো আম্বাঙ্কু ক্ষীর পান দেলে দ্বাপরে যশোদা হেলে গো আম্বাঙ্কু ক্ষীর পান দেলে বন্ধ্যা হইতিলে পিতা মাতা হেলে পিতা মাতা হেলে আগ দ্বাপরে আম্বঙ্কু পাইলে দেখা গাধা মাই শোণ মোর কথা মূর্খ কোন রুচে পুরাণ গীতা গো রাধা মাই শোণ মোর কথা বাহু গোপালକୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ବରଦାନ ଦେଇଥିଲେ ତ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ତୁମେ ନନ୍ଦ ଆଉ ଯଶୋଦାର ଉପରେ ଜନ୍ମ ହେବ ଆଉ ସେହି ଯୁଗରେ ମତେ ଜନ୍ମ କରି ନେଇ କଲେ ମଧ୍ୟ ମତେ ପାଳନ ପୋଷଣ କରିକରି ମୁଁ ତୁମର ପୁଅ ବୋଲାମି ବୋଲିକରି ରାମଚନ୍ଦ୍ର କଥା ଦେଇଥିଲେ କଥା ଦେଇଥିଲେ ସୁବାହୁ ଗୋପାଳଙ୍କୁ ଏଇଟା କେନ୍ ପୁରାଣେ ଅଛି କେନ୍ ପୁରାଣେ ଗୋପାଳେ ଓଗାଳେ ପ୍ରମାଣ ରହିଛି ଗରାରି ରତନ গোপালে ওগালে প্রমাণ রহিছি গনারি রতন বলে বিবিসর ডঙ্গর পড়ার আগন পড়ি পুরাণ রখিছি গীতা রাধা মাই শোণ মোর কথা মূর্খ কোন রুচে পুরাণ গীতা গো রাধা মাই শোণ মোর কথা রাধা মাই গো হয় কি বাপ ধন মোহর কলা কান্ধ মাই গো তো সেতি লাগি প্রভু প্রভু কৃষ্ণଙ୍କୁ নন্দ রাজা ଆଉ যশোদা জন্ম নেই কলে মধ্য নন্দ বলা হেলি কৃষ্ণ বুঝল ত্রেতয়া যুগର কথা ଦେଇଥିଲେ ବୋଲି କରି এই যুগରେ ସେମାନେ যে মাই গো এবে তো ঘর কে নিও না সখা তাহলে মাই ঘরকে আমি গোটে কথা পচরামা সখা আগ শ্রীকৃষ্ণ বলন্তি আলোকেশ্বরী সমুদ্র মন্থন তু অবতরী আগ লক্ষ্মী নাম গটি ଥିଲେ সে কালে 33 কোটি দেবা দেবী ଥିଲେ গো ব্রহ্মা শিবଙ୍କୁ নিন্দিলু কেউ পুষ্পমালা ধরি রাজবালা বালা আগ কেউ পুষ্পমালা গো ধরি রাজওয়ালা ই বিষ্ণুଙ୍କୁ বরণ কলু গো সুন্দরী বৈকুণ্ঠপুরে আসিলু श्री सत्य जुगरे माने जन्म हेलो लक्ष्मी रूपरे तो 33 कोटी देवादेवी हिंदू धर्म रे अछन हिंदू धर्म रे 33 कोटी देवादेवी की निंदा करी करी विष्णु आउ विष्णु को वर्ण करी करी तमे माला पिंधे थिल गो धन हां विष्णु को विवाह कर हां हां तो केन पुष्पर माला देखरी विष्णु को विवाह करी थिलो आरो आधा कथा अछि ताल सखा आर का आग के विष्णु लक्ष्मी को बाहा कले केते जन तो ही बराती गले
किए वेद पाठ कले गो माई केउ भुजी बांटी थिले गो सही किए कन्यादान कले अच्छा अच्छा विभीषण बोले उत्तर न देले सत्य गपे विभीषण बोले कहा मैं उत्तर न देले सखा लक्ष्मी देइतिले पड़ी के ऊपरी कह कहरा से सरी